जय जोहार संगवारी हो, कइसे हव आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन। हाँ बेटा, बस चिंटू के तबीयत थोड़ा से खराब हे संगवारी हो, ओला लेटरिन होथे अउ रात को थोड़ा सा उल्टी भी कर दिए रहिसे। हाँ बेटा, ये देखो धक धक आ गे हेवय। हाँ बेटा, आप कैसे हो? चिंटू, आप कैसे हो? बताओ ना। मैं ठीक हूँ। आप ठीक हो? हाँ। चावल नहीं खाओ, ए, चावल नहीं खाओ। चावल ला निकाल के खाथे, बंधाए नहीं हे बोरी हे। तो मंगइया आथे ना, तो बार बार निकाले ल पड़थे, कहीं कभी उसने खुल्ला रखाए, तो ये चाउर के बोरी ले हेर के चाउर ला खाए ल करथे, नहीं देखबे तो खा देथे। तो संगवारी हो, एला भी मैं लेके जाने वाला हूँ डॉक्टर के पास, गोलू संग जाहूँ। तो ओखर बर झोला म मैं हा रख लेथव पानी। ये ओखर दूसरा बॉटल लिए रहेन तेने संगवारी हो, एमा मैं पानी भर लिए हूँ। अउ रख लेथव एक ठो ओखर बर लोअर, अउ एक आध ठो रख लेथव स्कार्फ, ताकि ओह ओती बर कुछु काही करही। समझ गया ना, तो बदले के काम आ सके, तो एला रख लेथव। अउ अम्मा कहत, "एक ठो बिस्किट भी रख ले रे, कहूँ खाहूँ कही ओती बर त," कहिके। थोड़ा से बस खाइसे खाना, त हम नहीं खाइसे। कहाँ जा रहे हैं बेटा हम लोग? ओकरे सेती ये सब दे चद्दर मन ला निकाल के धोए हन। रात के ह उल्टी कर दे रहिसे, मोला पता नहीं रहिसे। हाँ, थोड़ा से कर रहिसे। पेट दर्द हो रहा है, पेट दर्द हो रहा है कि घलक कहिथे। तो अब अनपचन होए, तेखर सेती ये के काय, काबर दर्द होथे, तो डॉक्टर मेर जाहूँ, ओही ह बताही जी। मम्मी। ओ बेटा, क्या हुआ? काय हुआ? दिखा, आ करो तो। कुछ भी तो नहीं है, कुछ नहीं है। चल, डॉक्टर ना चॉकलेट देगा तो ठीक हो जाएगा ना। तो ठीक संगवारी हो, तो फिर बाद में मिलबो, हैं। लाग दिस का बेटा, दे पानी को रख देते हैं, बिक्किश खाएगा बाद में। मम्मी, मम्मी। हाँ बेटा, चिंटू ल डायपर पहिराए ल कहत हे, डायपर पहिरा दे रे कहिके, तो एक ठो डायपर ओला पहिना देथव अउ एक ठो लोअर एक्स्ट्रा रख ले रहिथव संगवारी, काम आ जही। कोई नुकसान वाले तो बातें नहीं है, है ना? पहिरा देथव। कौन फेंका है जूता को? चिंटू अपन जूता चप्पल मन ला देखा कति कति फेंके हे। एती बर पेड़ पौधा के बीच म घुसेर दिए रहिसे, तेला नानू निकालत हे। एती बर अम्मा ओला सैंडल पहिनात हे। तो जेन हमर गांव के तालाब हे, ओमा मस्त फिर से छोटे-छोटे पथरी निकले लगिस, बहुत सुंदर दिखत हे। तो अभी गर्मी पड़त हे, तो थोड़ा बहुत अइसने सुनसान टाइप के नज़ारा रही संगवारी हो, लेकिन शादी के सीजन हे, फिर भी थोड़ा बहुत तो सामान खरीदे ला आबेच करही, लेकिन गर्मी म कुछ अइसने दिखने वाला हे सड़क। तो अभी हमन पहुंच गए हन एदे डॉक्टर घर। एती बर टीवी म न्यूज़ चलत हेवय, शादी वाले कुछ न्यूज़ चलत हे। तो चिंटू ल टोपी पहिना दिए हो, गाड़िए म रहिस ओखर टोपी ह, ओ दिन बाबू मन संग आए रहिस तखतपुर त, अउ गोलू पहिरा दिए। किधर जाएंगे अब बता दो, किधर जाएं? क्यों जाएंगे उधर? क्या देगा हमको डॉक्टर? क्या देगा? कुछ। चॉकलेट देगा? पर्ची बन गे संगवारी हो, जा रहे हैं डॉक्टर के पास। डॉक्टर ला दिखा लियन संगवारी हो, अउ अब देखा आ गे हन दवाई खरीदे बर। देख सकत कतना बड़े बॉटल दिखत हे। अब अभी अउ निकालतेच हे दवाई ला, कतना लंबा लिस्ट बन चुके हे। लेकिन ऐसे लगत रहिस देखे के बहुत कन दवाई होही, बट लेकिन ज़्यादा कुछ दवाई नहीं है, बस दो ही ठो दवाई है। अउ लूज मोशन में तो ग्लूकोन डी देथे, वो तो कॉमन सी बात है, वो सब। वो बॉटल वगैरह चढ़त हे, तो बहुत समय से बॉटल चढ़त हे संगवारी हो, बहुत टाइम हो गए। चिंटू ऐसे तैसे सो गए, तो घर जाके मिल 4 बजे हे संगवारी हो, 4 बजे हे। अउ हमन आ गे हन हॉस्पिटल ले। तो हॉस्पिटल से आए के बाद में मैं खाना खाए ल भिड़ गे हूँ। खाना खा के तो नहीं गे रहे हूँ, अउ अब नख बढ़िया फीले हे, बर्तन धोए हंव त मस्त कुछ कुछ कटात हे, नख ला काटत हंव। दुनों हाथ के नइ काटंव, ए हाथ के नइ काटत हंव, ए हाथ के रही, बस ए हाथ के खाना खाए के हाथ के काटत हंव। ए हाथ के बाढ़थे त अच्छा तो लगथे, लेकिन गंदगी भरथे त मजा नइ आए। तो काट देथंव ए हाथ के नख ला। तो उहाँ, का बोलथे, मोर मोबाइल के पूरा बैटरी लो हो गे रहिस संगवारी हो, स्विच ऑफ भी हो गे रहिस, ओकर वजह से मैं आगे के कोई वीडियो नहीं बना पाए हूँ। गोलू मन उहाँ नाश्ता करिन हे, अउ मैं ह गन्ना रस पिए हूँ। नाश्ता बिल्कुल नहीं करे, मोर भूख भी लगत रहिस ना, तब भी से मैं ह बिल्कुल भी नाश्ता नहीं करे हूँ। 3 बज गे रहिस हे हमन ला आवत ले, 3 बज गे रहिस हे, हाँ। त मैं ह ना आके सीधा घरे में खाना बन गे रहिस हे। खाना बने के बाद हमन गे हन, चिंटू बस ला खवाए रहेंव, जल्दी हो जाही त आके खाहूँ कहिके, लेकिन टाइम हो गिस हे, खाना बच जाती त आके ही खाए हूँ मैं ह। आए हन त 3 बजे रहिस हे, अउ बूता काम के करत ले, खात पियत ले 4 बजे। ये जूस कौन दिया? मामा ने दिया। कहाँ से लेके आए हैं बेटा इसको? इसमें है, इसमें, ये देखो, ये देखो। हाँ बेटा। हाँ, क्या? क्या? क्या किस में है बेटा? हाँ, हाँ। डॉक्टर के यहाँ से लेके आए हैं ना? आपको क्या दिया है डॉक्टर ने, दिखाओ तो। देखें? हाँ, क्या दिया है बेटा आपको डॉक्टर ने? घड़ी दिया है, दिखाओ अपना घड़ी। ये आपको पसंद आया? हाँ बेटा। हाथ ये है आपका, ये वाला है हाथ आपका। आपको घड़ी पहना दिया ना डॉक्टर ने? चिंटू, इधर देखो, आपको डॉक्टर ने घड़ी पहनाया? मत छूना ना बेटा, निकालना मत घड़ी को, डॉक्टर और बड़ा बड़ा फिर सुई लगा देगा। घड़ी को नहीं निकालना, नहीं निकालेगा ना? नहीं निकालूंगा बोल दे। हाँ बेटा, I love you बोलो, I love you. किसको? I love you बेटा। ये कितना प्यारा लग रहा है, कितना प्यारा लग रहा है। क्या बजा? मुंह बजा। डकार मार रहा चिंटू। रात की वजह से आज मेरा सपना पूरा हो गया। तुम्हारी खुशी में ही हमारी खुशी है बेटी। लेकिन मैं तुम्हें एक बात से आगाह अभी सुबह हो चुके हे संगवारी हो, अउ चिंटू हर ती बर नाश्ता ओला करवात हे। बाबू ह ओला बोहे हेवय, त अब उठ गे रहेन ना, उठ गे रहेन नइ कहूँ, मतलब मैं ह उठ गे हूँ जल्दी, त मैं ह अम्मा के साथ काम करे लगे हूँ। ओह अंगना गली ल बाहरत रहिसे, तब तक मैं घर ला बाहरे हूँ, अउ फिर अब मैं ह गैस ला पोछत हूँ। रात के दाल बने रहिस ना, त उफनाथे त इसने गंदा हो जाथे, तो एला थोड़ा से भिगा दिए रहे हूँ, त फिर मस्त आसानी से निकल जाथे। एला रगड़बे त, पोछबे तब भी निकल जाथे, फीले रहिथे त। लेकिन मैं इसने तार म ही साफ करथौं गैस ला। तो एती बर सबके काम चलत हे, अम्मा के भी एदे काम चलत हे, मोरो काम चलत हे। तो कर लेथन अभी सुबह के समय, मस्त माहौल मस्त रहिथे, चिरई मन के चहचहाहट ल सुनबे त बहुत अच्छा लगथे। अउ जीतू मेर मोर बात होए हेवय, जीतू ल मैं बताए हूँ कि चिंटू के तबीयत ठीक नहीं है कहिके, तो आने वाला है। वो बोले रहिस हे कि तैं ह सुत के नहीं उठे पाए रहिबे, मैं पहुँच जाहूँ, ऐसे कहिके मोला कहे हे। तो आज तो मैं जल्दी ही उठ गए हूँ, कम से कम 7 बजे तक उठ जात हूँ, 7 बजे तक। कोनो दिन जल्दी उठ जात हूँ, कोनो दिन देरी में। तो कहत रहिस हे कि तैं ह 7 बजे तक, तैं कै बजे सो के उठबे, मैं तो तोर उठे से पहली पहुँच जा रहे हूँ कहिके, लेकिन आज तो मैं जल्दी उठ गए हूँ। मन ही नहीं लगिस दोबारा सोए के। तो पानी गरम करके देना रहिस ना चिंटू ला, तो अब उठ चुके रहेंव बिस्तर से, तो फेर का सोते हैं। ओकर वजह से मैं ह कहिथंव थोड़ा थोड़ा काम ही करे लगथंव, अम्मा ला भी आसानी हो जही अउ घर के काम भी हो जही, नहीं तो ये सब काम ला अम्मा ही करथे सुबह। हमन देरी में उठथन त, ओकर बाद फिर मैं ह अब झाड़ू लगाए के बाद पोछा लगात हव, काबर कि चिंटू उल्टी भी कर दिए रहिस हे, अउ अभी कोई उठे भी नहीं है, तो मतलब सब कोई जब उठ जही तो गोड़ के चिन्हा परथे ना बेरा म, जैसे पोछा लगाबे तो सुबह पोछा लगा देबे तो ज्यादा पैर के निशान नहीं रहे, तो अभी जीतू आ गे तो ओखर पैर के निशान पड़ गे। तो पैर ला देखे हो आप, ओह जीतू के पैर ए, जीतू आ चुके हे, तो अब जीतू ला भी देख लेवा। ये दे वीडियो बनात हे जीतू ह। मस्त। वैसे ना मोर ख्याल से सुबह तो आही कहिके मोर पता रहिस हे, लेकिन 7-8 बजे ऐसे लगत रहिस, लेकिन ये तो जल्दी ही पधार दिस। अच्छा लगिस देख के, ठंडा ठंडा में बेचारा ह, अब कैसे करबे। तो अभी ना सुबह सुबह बाबू हर चालू कर दे रहिथे टीवी ला, भगवान के गाना चलत रहिथे, तो वही सब आवाज़ ह आत होही आप मन ला वीडियो म। तो अभी मैं ह आगे हूँ बर्तन धोए बर, तो मैं बर्तन धो लेथों संगवारी हो, ओखर बाद फिर का, ले अभी ये बात कर लेथन। तो देख सकथो धूप थोड़ा थोड़ा आय ल चालू हो गए हे, वो अभी ठंडा एती बर जनातेच हे भाई, सुबह शाम, जैसे कि मैं पहली भी बोलत रहें, तो ठंडा हे अभी बाहर में। तो संगवारी हो, सब काम हो चुके हे, मतलब जो सुबह के काम रहिथे वो, अउ आज नाश्ता पानी बिल्कुल नहीं बनना हे, सीधा खाना ही बनत हे, नानू बनात हे खाना। अब मैं अपन वीडियो ला में थोड़ा से बनात रहें, तब तक चिंटू भी उठ गए हे दे। थोड़ा अंदर बुखार हवय एकर। कैसे? कैसे? आप कैसे हो? चिंटू का पेट दर्द कर रहा था क्या? नहीं, ऐसे नहीं। ऐसे। चूमे वाला कहते हैं। पहले बताओ, आप कैसे हो तुम? बता ना बेटा, आप कैसे हो, बताओ ना प्लीज, बताओ ना। नौटंकी कहीं का। नहीं बताई। नहीं बतात हे संगवारी हो। हाँ बेटा। क्या? क्या? बोल ना, बोल ना। तो संगवारी हो, अब चिंटू ह उठ गए हे, एला बाहर में लेके जाबो धूप में। तो ये वीडियो ला मैं यहीं मेर एंड करहूँ। आज की वीडियो बस यहीं तक। अब हमला देवा बिदा, आप मन अपन से फिर मुलाकात है दूसरा अच्छा से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।